जब देखा तब मम्मी जी इतना हमारी को खिसियात बोलत रहतनी ना का करी। जब हमारी किस्मत ही फूटल बटे कि भगवान आज ले एगो गोदी में लइका ना दिया ना कि हमार भी गोद भर जाओ और हमारे घर में एगो लइका खेले। जब मैंने तब शासन इतना चलाओ तनी अरे केहू को बहन बेटी बेटी न बोली। जब देखा तब खाइल पियल घर में तो सुहार बन रहा था। कर उतारी रे मतलब करे कर उतारी रे हैं रोक मैं दुकान ले बिका तू एकदम से ओइलो लक्ष्मी भगा देता हूं। जब देखा तब विपत्ति तार पड़ रहा ताटे हैं। मम्मी जी आखिर हमारी में का गलती बा? तो जो ना मर बिला जो कहीं गलती नहीं खेता हम तो चाहते नहीं कि कहीं मर जो तेरे घर में रहले ना रहले कोनो फायदा बाटे। जब एगो आज तक ले थू ना पैदा कइली तो तोर रहले ना रहले कोनो बा मतलब बताओ ना तू। हमार ना शौक है मम्मी जी की हम मम्मी शौक के बात शौक तो हमार बाटे शौक हमार बाटे कि हम नाती बैठ के खेलाईती ठीक बाटे। जेने जातनी तेरे बाप रे बाप देखत कदम सने हमार जीव औजा गइल बाटे हैं। जे सुनत ते कदा बाजिन का रखल बाड़ू घर में हो निकाल देबेला होने एकदम अब जीव सुन के पिता गला उठ न मुआ गला उठ जरा त समझ आली कि ना। जे के कुछ काट देनो कि खत्म हो जेबी जानत नहीं खुटा। बाप रे बाप जे देख एगो हम इतना शौकी यानी कि दुकानी जात नहीं एगो नाती रही तो हमारे संगे तो जाई तो संगे कहत कि दादी लॉलीपॉप किन द लेकिन का हम बताई का जे कौन हमें तू भगवान के का बिगड़ रहनी कि आज भगवान हमरा से बदला लेता रहन हैं। हम ना जानी कैसा नहीं मिली हो दादाई। बाप रे बाप तोनो को ना खाए पिए के मन कुछ हो नहीं खे मन करत एकरा के तो हम चाहत नहीं कि एकरा के हम आंखी से देखी आय हमहु कातना दिन बर्दाश्त करियो कातना देखी। आज हमरा लइका से राय बात ले का हाला करतली रे। अब हमार हॉल ना बाटे और का बाटे कुछ बा हमार कुछ नहीं के हमार मरिए कहले बा भलाई बा ना रहती ना देखे के मिलत ना सुने के। भौजी उलट गई ऊपर पड़ गई मर गई। का कहतली रे खाना उना ना मिली भूख लागल बा खाना खाइए बाद में समझ ले। अगर हमरा के जिंदा देखल चाहत त हमार बात मान जो पहले बता देतन तोरा के। आताना काहे भड़कतली रे बात बताओ त नहीं भड़कत नहीं। हां अरे बाप हो बाप भड़कत नहीं जेकर ऊपर पड़ेला उहे जाना तोहरा के का बुझाए के बाटे तोहरा के तयामी मिली कुल बराबर रहत बाटे। कान खोल के सुन ले बबुआ बा तोरा का हम ये कहत नहीं यही में भलाई बा कि तू बियाह कर ले जान ले बियाह करबे ए रानी के नहीं होत तो कम से कम बियाह करबे तो उ आई तो ओकर तो लोग लइका होखी माने अब हमर उम्र हो गेल बियाह करे के ना। तो हम चाहत नहीं कि हम जिंदा भर में देख ले नाती ना तो मर जाइब ना तो सोच लिया सा कि जिंदगी भर खातिर के पछतावा रह जाए जान ले ना तो माई के अपना बात मान हम का कहत नहीं। अच्छा ठीक तो बा बड़का बड़किन के जी में मत ले समझ गइले ना। ठीक बा चल मुंह खाना के खा ले जन कर ठीक ना ना तो हमारे जियत भर में हमरा के देखा दस हम चाहत नहीं कि हम दादी कहा जे हमरो बहुत शौक लागल बा कि घर में एगो लइका रही तो हम खेलैती। बाप रे हेतना बड़ दुआर घर आगा ना हो एगो छुछुर रेंगला के लगन नहीं के हैं। ठीक बा चिंता जन कर चल खाना उना दे आ कह दे बाबू के बढ़िया लगी खोजे के हम बियाह कर के चल कैसा हूँ बियाह क के लेके आओ बबुआ चल ले चल खाना को चल हम करा तनी यही के हमार चिंता बस दिन रात रहत है। चल अब घर आ गई जा देखा ये घर दुआर है माई नहीं खिलो माई अरे माई हां बबुआ आओ रुका भौजी कौन सी भौजी रे भौजी के कुछ नहीं के आ जने कहां वाली छोटका भैया कहां बा छोटका भाई बा अरे हट जा तो मार लातास की जान छुइए मत चल दूर हट जल्दी तोर परछाई पड़ जाई हट जाओ शुभ काम में शुभ मत कर। हम अपने देवर के परी छी मने हाला करे बस कहत नहीं कि हट जाओ मम्मी जी दीना तानी का मम्मी जी को के कहले जावे करे अरे माई भाग से भाग जल्दी भाग का कर दो तनी के हमार बियाह के दिन तनी के मान लड़ाई हाथ के सिनोरवा ले ले आमा बड़ी खाड़ हो खोला बबुआ पलकी के बड़िया मंगिया बहोर बिहो। अरे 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 ओके ओ तने मार दे बाबा कि खत्म हो जुलूम तन कॉल में ई सब का होता है? हाथ के सिनोरवा ले ले आमा बड़ी खाड़ हो खोला बचावा पलकी के बड़िया मंगिया बहोर बिहो खोला बबुआ पलकी के बड़िया। मम्मी जी तनी फरक ले दी हमरा
ओके कहला नहीं हो अरे माई देख ई ड्रामा करे त हम जात नहीं घर मम्मी जी चलो चलो ना समझला तो तारा के ना बोले के चाहिए ठीक बाटे अब काला बियाह कनी ना चलो पहले हम अपन घर में कनिया के कॉल तनी ओकर बाद एकर हम बताओ तनी ई हमर काम में तो कला सुनो घूमत रहलू भैया गोदी दुल्हा गोदी आइलू तार चला हे भगवान काहे सोनू कइलू कम से कम अब तो एगो लाल हमरा गोदी में दे दा कितना न मेहनत तो सुनल बंद हो जा ई बताओ तो के कलर ला तो के हम बोलाव नहीं है कि तू आइली हां करे तू अपन आइली हां छोबड़ा देखबे रे छोबड़ा देखबे रे करे करे बझिनिया जा कोने मर भी राजो तो के कलर दुआरी पावे के तोरा के तो हम बोलाव ना गनी हां जब घर में के आदमी बाजिन कह देवे तो बाहर के काहे न कह चल निकल तो के रखल बनी घर में तो एकर मतलब का है मम्मी जी में अशुभ करबी रे करे घर में चैन से रह ठीक बटे रखल में त रह ना त मुआ घर में हमरा के जानते नहीं खुद अब ना हम नाती खिलाई आ कातना दुल्हन सुंदर बाड़ी इतना शासन देल जला जबे तबे एगो तो नाम मिल गइल बा हमरा के बाजी जब मम्मी जी कहतनी तो बाहर का आदमी हमरा के काहे न कही अरे दीदी जी दी हम झाड़ू लगाई तो कबे से देखत नहीं कि रोज सुबह से काम करतनी तोरा तो हम झाड़ू लगा कितना लुक बहुत अटे जा तू जाके आराम कर अरे ना दी ना अरे हम सुनले बनी कि काम कैला से ना देह ठीक रहेला दीदी जी और जानतनी और कुछ हमरो फर्ज हटे कि हम काम करी और कब तक हम बैठल रही मम्मी जी आए तो खिसियाए लगब दो हम अरे ना मम्मी जी ना खिसिन हम जानतनी मम्मी जी बहुत अच्छा हनी ठीक बेटर रोज जाए घर में जाए जिद करो तो लगा दो ठीक जाए घर में जाए सुबह से काम करते और दिया पत्थर आई कर दिन अब हम का कर तू झाड़ू लगाव तारू अरे हाँ मम्मी जी तार दिमाग सही बा कि ना हो हां बताव है आराम करे के चाहे तो तू झाड़ू लगाव तारू ओ बझिनिया का करतिया हो अरे मम्मी जी कुछ हमरो फर्ज बनवे करब तबे न देहिए ठीक रही हम कहतनी कि चल के पलंग पर आराम से सूत ठीक बटे ना तो जानत नहीं तू आराम कर मतलब तू आराम कर पहले एकरा के हम बताओ तनी बझिनिया के का करतिया मम्मी रोज के कर कहट नंबर आई तो आराम करे करे के कर तोर शर्म आवत तेरे बझिनिया अरे पूछाओ हो जे त मुआ घल तोरा के पहले बता दे अरे मम्मी जी कुछ ना होई हमरे कनिया देले बनी कनिया हम जेतनी कहतनी ओतनी बात मान ठीक बाटे ढेर हमर से अझुरा मत कहतनी कि तू अपन घर में आराम कर जाओ दूध पियलू हो करे अरे बझिनिया तोर हाथ टूट गेल रे तोर हाथ टूट गेल तू मना ना कर सकत रही हवी करे निकल तो के घर में जेतने रखा जा कोने मर बिला जो ठीक बाटे जा के करो से मुंह मारो जो निकल भाग तोरा कम खेद के माना मर बिला जा मां भगवान के त नाम मत ले मां तो के बहुत माफ कर दिया तबे से माफे करता बतानी ठीक बाटे भले जान ले मम्मी जी लेकिन घर से मत निकल जा तू खुद मर बिला भाग आ गन त जानत नहीं काट देम कि खत्म हो जे हमरा कैसे तो समझ रे बाड़ू हैं मम्मी जी देखो देखो तक दम चल जल्दी भौजी के पेट में दर्द उठल बेटे रे दादा इहो कतबा चल अरे मम्मी जी ओए हो दादा अरे भाई अरे जान गोंडे दादा ना हो जान ये कुल खतरू अरे लिया रे गम छिला के अब जो जल्दी हां कुछ लिया कन्या बर्दाश्त करो ना कन्या ना जी हम दादा ये कौन दला सीधा ना जाई हो का तू खतरू मम्मी जी दर्द फट रे भाग तो के ना देखे के मम्मी जी हो गई कन्या ए कन्या उठ के बैठा अरे मम्मी जी का भाई बेटा हमरा के बताई जल्दी रे माई दिन हमर लेके के दिन माई तोरनी के अतु भइल बारे का भइल है लेकिन लइके भाई बेटे जी हमनी के अरे बबुआ गइल मम्मी जैसन काहे मुंह बनेले हे भगवान चलो ई तो खुशी के बात है बबुआ पर खुशी के बात नहीं के बाबू दुखी के बात बेटा ई बताओ तनी के कारण से कि बाबू ए दुनिया में नहीं ना ए ना सकला मम्मी रे का होतनी ए जी देखि नहीं का होतनी दे हमर बच्चा नहीं के मरा हां कन्या मम्मी जैसे काहे रे बोलतनी खुद रे बहुत खुश रही आज कहतनी कि सब माई के चलते कहत रहनी याद ना कर मत करो घर में
हाल से भौजी का बोला कर दिया बाजिन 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 ले मत तोर का हो गेल ना जो चाहते ले तुम कर दे खेला ले नाती का कि आज हम घर से कन्या की कहानी ना निकालो चाहत रहे हमके पता तोरा का समझाओ कि कैसे ना कोई जला बेद बताओ। हे भगवान हमने के खुशी तो होके ना देखे गइल का भगवान हम का गलती कइले नहीं कि आज हमके देखा होता रहा ये खातिर सब कुछ भाई ज्यादा कन्या हमर बच्चा कन्या मत रहो जाता नहीं हो कन्या से माफी मांगा। नमस्कार प्रणाम पूरा भोजपुरिया समाज के गोड़ छुके गोड़ लगतनी हम सोनी सुमन और हमने के अपन पूरा टीम बाटे यहाँ के बानी मनीषा जी और यहाँ के बानी पूजा जी हम सोनी सुमन। तो देखिए जा हमने के वीडियो बना के ये संदेश रहा हवे कि अब रोज सब का समझाओगे रोज सब तो खुद देखनी है तो समझे नहीं है जा और पारिवारिक वीडियो देखनी है जा ओकरा खातिर दिल से लाइक करम जा शेयर करम जा और कमेंट बॉक्स में लिख के बताइम जरूर सबके कैसा लागल है। और हाँ हमने के अपन चैनल बाटे जो चैनल के नाम बाटे देहात फिल्म्स तो वो चैनल के दिल से लाइक करम जा शेयर करम जा और कमेंट बॉक्स में लिख के बताइम जा कि हमने के वीडियो पारिवारिक वो सबके कैसा लागल है। और हाँ बेल आइकन घंटी ना दबेले हो हम जा तो दबा के सब्सक्राइब कर देम जा और यही वीडियो से लेते हैं जा विदाई अगले वीडियो में फिर मिल जाए तब तक बाय बाय।